टीम से जुड़ल भारत के सबसे खूंखार बॉलर, इंग्लैंड के धजिया उड़ावे खातिर भरल हुंकार। तो आप लोगन के स्वागत बा क्रिकेट के कहानी पांडे जी और तिवारी जी की जुबानी में। पांडे जी मोहम्मद शमी अब की 14 महीना बाद टीम में वापसी कैले बारन। आज वो अभ्यास सत्र में जब वो मैदान पर उतरलन तो सबके नज़र उन्हीं पर टिकल रहल। हाँ तिवारी जी, कहत बा लोग कि बाएं घुटना पर भारी पट्टी बनल, पूरा दम के साथ गेंदबाजी कैले। छोटे रनअप से शुरू कैलन, फिर पूरा स्पीड में आ गईलन। मॉर्नी मॉर्कल भी उन पर ध्यान रखत रहलन। ओह, तनी फिटनेस पर संयम बा कि सब ठीक बा पांडे जी? का बताई तिवारी जी, शुरू में तो संकोच लागल, लेकिन अभिषेक शर्मा आ तिलक वर्मा के प्रैक्टिस सेशन में खूब परेशान कैलन बारन। लाइन लेंथ देख के सब कहत बा कि शमी अब पूरी तरह तैयार बारन। पांडे जी, सुने के मिलल कि ध्रुव जुरेल तो शमी पर आक्रामक शॉट मारत रहलन, लेकिन शमी के फिटनेस अब आईसीसी चैंपियंस ट्रॉफी खातिर बहुत जरूरी बा। बिल्कुल सही। अभी जसप्रीत बुमराह चोट से जूझत बारन, यह से शमी के वापसी भारतीय टीम के तेज आक्रमण के मजबूती दे सकेला। हाँ, आ सुने में आयल कि अभ्यास सत्र के दौरान एक बार शमी लंगड़ाते भी नजर अलन, लेकिन ड्रेसिंग रूम से लौट के फिर से पुरजोर मेहनत कैले। ई तो जोश बा भाई। तो देखी तिवारी जी, अब ई सीरीज मजेदार होखे वाला बा। शमी आ टीम के फिटनेस से जूझ के आगे बढ़े के बा। देखते रही ई मुकाबला का करेला। सही कहत बानी पांडे जी, मज़ा तो बहुते आई। अब बस 22 तारीख के देखे के बा कि हमार टीम कैसे इंग्लैंड से लगान असुलता। आप लोगन अपन राय कमेंट में बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा आ अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहें। धन्यवाद।